स्वागत करता। मुडा घोटाळो ह्या प्रकरणासंबंध कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या विरुद्ध प्रोसिक्युशन तपासाक राज्यपाल थावरचंद गेहलोट यांनी परवानगी दिले विरोध करून सोमाराक कारवारात उत्तर कन्नड जिल्हा काँग्रेस वतीन प्रोटेस्ट मोर्चा झालो। कारवार शहराच्या मित्र समाज मैदानाच्यान सुरू झालेल्या मोर्चात केंद्र सरकार, राज्यपाल, बीजेपी जेडीएस नायकाक विरोध करचे फलक घेऊन आशिल्ले काँग्रेस कार्यकर्ता केंद्र सरकाराविरुद्ध घोषण केले। माजी मंत्री हाली हळयाळ एमएलए आरवी देशपांडे हेमी सुद्धा मोर्चात भाग घेयले। राज्यपाल बीजेपीचे एजंट जावन आसात, तेमकां तेमगेल पदाचेर गौरव उरल्यार तेमी प्रोसिक्युशन परवानगी रद्द करूंक जाय अशें देशपांडे हेमी सांगले। जिल्हा मंत्री मंकाळ वैद्या, कारवार एमएलए सतीश सैल, केपीसीसी जिल्हा प्रवक्ता शंभू शेट्टी, कारवार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नाईक, निवेदित आळवा, रवींद्र नाईक तसेच काँग्रेस प्रमुख आणि कार्यकर्ता ह्या वेळाचेर आशिल्ले। ಈಗಾಗಲೇ ಹಿಂದೆ ಆದಂಥ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರದವರಿಗೆ ಎಷ್ಟೆಲ್ಲ ಹಗರಣಗಳನ್ನು ಮಾಡಿದ, ಕೊರೋನಾದಂಥ ಮರಣ ಮೃದಂಗವನ್ನು ಬಾರಿಸಿದಂಥ ಒಂದು ಇದನ್ನ ಅಂಥ ಸರ್ಕಾರ ಇದ್ದಾಗ ಅಷ್ಟೆಲ್ಲ ಹಗರಣಗಳು ಮಾಡಿದಾಗಲೂ ಸಹ ಈ ರೀತಿ ರಾಜ್ಯಪಾಲರು ನಿರ್ಣಯ ತಗೊಳ್ಳಿಲ್ಲ। ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ಮೊಟ್ಟೆಗಳನ್ನು ಮಾಡಿದಾಗ ಜೊಲ್ಲೆ ಇದ್ದಾಳಲ್ಲ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೊಡುವಂಥ ಮೊಟ್ಟೆಗಳೆಲ್ಲ ಹಗರಣ ಆದಾಗ ಇವರು ಮಾಡಲಿಲ್ಲ। ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯಜಿ ಅವರು ಖಾಲಿ ಒಂದು ಮೂಢ ಹಗರಣ ಅನ್ಕೊಂಡು ಮೂಢ ಹಗರಣದ ಒಂದು ಇದನ್ನು ಮಾಡಿ ಎತ್ತುಕೊಂಡು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರವನ್ನು, ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಸರ್ಕಾರವನ್ನು ಉರುಳಿಸಲು ಬಿಜೆಪಿ ಹಾಗೂ ಜೆಡಿಎಸ್ ಅವರ ಮೈತ್ರಿ ಸರ್ಕಾರದೊಂದಿಗೆ ಇವತ್ತು ಕುತಂತ್ರವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾದ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ आरएसएस संघटने वतीन कारवार तालुक्याच्या अलग अलग भागात रक्षाबंधन उत्सव आयताराक आचरण झालो। आरएसएस प्रचारक विनायक सावंत हेमगेल्या पुढाकारात जाल्ल्या रक्षाबंधन उत्सवाक आरएसएस कार्यकर्ता आणि युवक तसेच बालक हजर आशिल्ले। आरएसएस संस्थापक डॉक्टरजी आणि गुरुजीला फटवाक पुष्प अर्पण करून रक्षाबंधन उत्सवाक सुरुवात झाली। आरएसएस संघटन आचरण करच्या उत्सवापैकी चौथेचो उत्सव जावन आसा रक्षाबंधन उत्सव। तसेच प्रथम उत्सव गुढीपाडवा, दुसरेचो उत्सव छत्रपती शिवाजी महाराजालो राज्याभिषेक दिवस, तिसरेच उत्सव गुरुपौर्णिमा, चौथेच उत्सव रक्षाबंधन आणि पाचवेच उत्सव विजयदशमी तसेच छठवेच उत्सव मकर संक्रांती असे उत्सव आरएसएस संघटन आचरण करता। रक्षाबंधन उत्सव कार्यक्रमात ध्वजवंदन करून नंतर आरएसएस संघटनेचे ध्येय आणि उद्देशाबद्दल विनायक सावंत यांनी सांगले। नंतर एकमेकाक राखी बांधले, मागीर आरएसएस गीत गायले। ह्या कार्यक्रमामार्फत रक्षाबंधन संदेश बी दिले। कार्यक्रमात आरएसएस कार्यकर्ता कमलाकर कांबळे, अखिलेश बिणगे, संतोष आचारी, गुरुप्रसाद बांदेकर, गजानन सापोरजी आणि इतर युवक आणि बालक हजर आशिल्ले। स्टेटाबद्दल उरता, गावाबद्दल उरता, त्यांनी केला त्या विचाराला लागून आम्ही दिवाळीचे असतात। आणि ही गोष्ट झाली कशी काय म्हणल्यार आमगेले ह्या विचारानच आमगेले ॲक्च्युली डॉक्टरजीने आरएसएस तेमगेलो काँग्रेस आशिल्लो, फ्रीडम फायटर आशिल्ले, काँग्रेस आमचे आशिल्ले। आणि जे खिलाफत आंदोलन गांधींची चालो तेमकां आमी खिलाफत आंदोलन सपोर्ट केला। मुस्लिम मेजॉरिटीन आमकां सपोर्ट करतले ह्यासाठी स्वातंत्र्यासाठी। त्या विचारान फ्रीडम फायट हेजे खिलाफत आंदोलनाक तिमी सपोर्ट केला तेन्ना हे जे हेंचे रेग्युलर आमगेले मुस्लिम आशिल्ले तेज पयलीं वंदे मातरम म्हणटाले, सगळे आमगेले एक विचार चलताले एक टायमार। भारत की ओर बड़े राष्ट्र की शक्ति सनातन, फूटा गगन में स्वर घनघोर, चलो बड़े अब कर्म क्षेत्र में
गुरुता के प्रतिमान बने। प्रभात नवयुग बेला का संवाहक हम सभी बने। कठिन परिश्रम और लगन से नवयुग की पहचान बने। नवयुग की पहचान बने। राष्ट्र प्रथम श्रीकृष्णा जेन्ना चक्र सोडील तेन्ना तो चक्र बोटाक लागील तेगेल्या तेन्ना ताका रक्त येयलें तेन्ना ते द्रुपदीन तेगेले आपणाक पल्लू पिंजून घेवन तेगेले बोटां बांदिले। तर तेणें आपणाली भयण अशी मानून तेगेले ताका आपूण तेगेले हमेशा तेगेले लेंथ आसा वाडोवन घेवन तेगेलें रक्षण केल्लो। तेन्ना आतां तेमगेले भावा भयणील चलता। हर एक गोष्टीक अलग अलग गोष्टी आसात पण हे स्टार्ट जालें आमगे फर्स्ट स्टार्टींग म्हळ्यार अमन अवतार टायमारच्यान एक्चुअली स्टार्ट जालें। तर सांगा भितर रक्षाबंधन कार्यक्रम करचे कारण कितें म्हळ्यार आजची डेटी तुमकां सांगूची आमकां गरज ना। महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे। महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे। अतत्वेशकायो नमस्ते नमस्ते। अतत्वेशकायो नमस्ते नमस्ते। प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता। प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता। इमे सादरं त्वां नमामो वयम्। इमे सादरं त्वां नमामो वयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा खटीयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा खटीयम्। शुभामाशि सन्धेहि तत्पूर्थये। शुभामाशि सन्धेहि तत्पूर्थये। अजय्याञ्च विश्वस्य देहि शक्तिम्। विश्वस्य देहि शक्तिम्। सुशीलं जगद्धेननं ब्रह्म भवेत्। सुशीलं जगद्धेननं ब्रह्म भवेत्। श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गम्। श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गम्। स्वयं स्वीकृतं न सुखं कारयेत्। स्वयं स्वीकृतं न सुखं कारयेत्। समुत्कर्षनिःश्रेयसस्यैकमुग्रम्। समुत्कर्षनिःश्रेयसस्यैकमुग्रम्। परं साधनं नाम वीरव्रतम्। परं साधनं नाम वीरव्रतम्। कारवार तालुकाच्या मुडगेरी मुकणाबागचे वासी काशीनाथ वायनायक याने रत्नाकर हेमी स्वर्गवासी जावन तिथी प्रकार आज 1 वर्ष जाले। तेमगेल कुटुंब तेमगेल्या मार्गदर्शनाचेर फुडें चलत आसा। देव तेमगेल्या आत्म्याक सद्गती दिवं अशें प्रार्थना करचे नायक कुटुंब बंधू मित्र मुकणाबाग मुडगेरी कारवार। माजी मंत्री हाली हळयाळ MLA आरवी देशपांडे यांनी सोमारा कारवार भेट दिली तेन्ना काळी न्हंयचे कोसळिल्ले ब्रिज पडताळण केले। सुमार 40 वर्स काळी न्हंय पार करूंक आशिल्ले ब्रिज मोडील बद्दल असमाधान व्यक्त केल्ले आरवी देशपांडे देवाल कृपेन ह्या घटनेत कसलो बी जीवहानी जाली ना जाल्ले बद्दल समाधान आसा। देवाल आशीर्वाद सदांच आसा। तेजेन ब्रिज रात्रीन कोसळ्ळे अशें तेमी सांगले। तशेंच नवीन ब्रिजा बद्दल जिल्हाधिकारी खंयच्यान माहिती घेयले। आयच्यातलक न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देव करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।